अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद कयां थो सभु ठीकु हूंदव, ख़ैरियत सां हूंदव। अॼु शमन अली मीराली जो आख़िरी एल्बम आहे 55। ऐं हीअ तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हीअ एल्बम जेको आहे मिक्स में ठहियलु आहे ऐं हिन में ॿियनि हेठियनि एल्बमनि जा नुंहां मिक्स थियल आहिनि। ऐं तव्हांखे ॿुधायां त हीअ 1993 में हिननि हैदरी प्रोडक्शन वारा मिक्स करे ठाहियो एल्बम। ऐं हिन जी सिलेक्शन बि गौहर गदाई जी थियल आहे। ऐं हिन में जेको टाइटल ॾिना आहे त करबल में थिया केस हज़ार। ऐं दोस्तों काफ़ी दोस्तनि कमेंट्स बि कया, उन्हनि जूं वॾियूं महिरबानियूं। बाबर लाखो ख़ासि करे वॾी महिरबानी बाबर। ऐं शाबान खान सोलंकी साहब वॾी महिरबानियूं। ऐं उन खां पोइ आहे एम प्रोडक्शन, वॾी महिरबानी भाउ, लख थोरा कुर्ब तव्हांजा। पेज ॾिसो पिया, लाइक कयो पिया, शेयर कयो पिया, वॾियूं महिरबानियूं। ऐं हिन जो पहिरियों नो आहे छो न रहूं असां मातमदार। ऐं उन खां पोइ नो अथसि शाम जी आई जॾहिं बाज़ार बेपर्दा परदेदार। शाम जी आई जॾहिं बाज़ार बेपर्दा परदेदार। उन खां पोइ आहे वॉल्यूम 3 जो नो आहे ॿुधी साबिर जो क़ुरान हली हुर आयो आहे, हली हुर आयो आहे। उन खां पोइ अथसि मुंहिंजे आका सजाद खे हिकु ॻाल्हि रोआरे पई। ऐं उन खां पोइ आहे नो अथसि बी साइड में पई भेण ग़रीब जी वेण करे, पई भेण ग़रीब जी वेण करे। उन खां पोइ आहे भेण रोंदी हई ज़ारों ज़ार। हीअ माना नो आहे उर्दू में, भेण रोंदी हई ज़ारों ज़ार। उन खां पोइ आहे छॾियाऊं दीन। उन खां पोइ आहे हाय उम्मत न सुञातो आल नबी खे, हाय उम्मत न सुञातो आल नबी खे। ही एल्बम ते कंप्लीट आहे। ऐं हिननि खां पोइ गाननि वारो जेको सिस्टम हले पियो उहो तव्हांखे ॿुधाईंदासीं। ऐं मां त चवां त धमालनि जा 3-4 एल्बम आहिनि, उहे मां तव्हांखे ॿुधायां। वधीक कमेंट्स कंदा त पोइ उन हिसाब सां कमु रखियो वेंदो। ऐं ॿिया नवां दोस्त जेके आहिनि, जेके अचनि था यूट्यूब चैनल मुंहिंजे ते अचनि था, विज़िट कनि था, उन्हनि जे लाइ ख़ासि तोहफ़ो आहे इहो। त उन्हनि जे लाइ इहो ख़ासि तोहफ़ो आहे त कमेंट्स कंदा, लाइक कंदा ऐं मूंसां सपोर्ट कंदा त पोइ उन्हनि जे लाइ ख़ासि तोहफ़ो रखंदासीं इंशाअल्लाह। ऐं उन्हनि जे लाइ गिफ्ट बि रखंदासीं। जेके दोस्त हलनि था कमेंट्स कनि था उन्हनि जे लाइ बि गिफ्ट रखंदासीं। इहा कूड़ी ॻाल्हि न आहे। जेसिताईं मुंहिंजो चैनल ग्रो थी हले, मोनिटाइज़ थिए, पोइ तव्हांजे लाइ गिफ्ट लाज़मी रखंदासीं। हिकु हिकु दोस्त जे लाइ अलॻि अलॻि गिफ्ट हूंदो, व्हाट्सएप ते मूंखां रिसीव करियो, ठीकु आहे न। इहा ॻाल्हि इन करे रखी आहे त जीअं दोस्त सपोर्ट कनि, लाइक कनि, दोस्तनि ताईं शेयर कनि। ऐं हीअ कमु जेकॾहिं काफ़ी दोस्तनि खे पसंदि न आयो आहे त उहे भले मुंहिंजे चैनल तां हलिया वञनि, अनसब्सक्राइब करे भले हलिया वञनि, को मसइलो